Bismillahirrahmanirrahim. Dear candidates, Assalamu alaikum. I'm Khalid Hussain Abbasi. English je lesson preposition सां गॾु to preposition part 2 अॼु डिफाइन कंदासीं। उन खां पहिरियां असांजो हिकिड़ो वीडियो हुयो, लेसन हुयो preposition to, जंहिंमें कुझु अहम नुक़्ता असां सिखियासीं, कुझु अहम पॉइंट्स सिखियासीं, यूसेज सिखियासीं टू जे बारे में। अॼु पार्ट 2 आहे, अञा उन खां वधीक कुझु सम्झंदासीं। 8 पॉइंट्स डिफाइन कयल आहिनि। नंबर 9th एज़ अ टाइम एक्सप्रेशन, वक़्त जे कंहिं इज़हार सां, जस्ट लाइक टिल आर अनटिल, जीअं ताईं हूंदो आहे, कंहिं टाइम ताईं, कंहिं वक़्त ताईं। आई विल कीप हेल्पिंग दीज़ पुअर किड्स टू माई डेथ, मां जारी रखंदुसि मदद करणु हिननि ग़रीब ॿारनि जी पंहिंजे मरण ताईं। इट्स 3 hours टू द स्टार्टिंग ऑफ द प्रोग्राम, प्रोग्राम जे शुरू थियण में 3 कलाक आहिनि, त या 3 कलाकनि ताईं प्रोग्राम शुरू थियण वारो आहे। टाइम एक्सप्रेशन फ्राम ऐं टू गॾु इस्तेमालु थींदा आहिनि। आई यूजुअली टेक क्लासिस फ्राम 9 AM to 6 PM, मां अक्सर करे क्लासिस 9 खां 6 बजे ताईं वठंदो आहियां। द ऑफिस विल बी क्लोज्ड फ्राम संडे टू ट्यूसडे, ऑफिस बंदि रहंदी आचर खां वठी अंगारे ताईं। त इहो गॾु इस्तेमालु थींदो आहे टू ऐं फ्राम। टू शो पीपल्स बिहेवियर एंड फीलिंग्स, माण्हुनि जो अहसासु या बर्ताव ज़ाहिर करण जे लाइ। आई कांट बियर पीपल बींग क्रूअल टू एनिमल्स, मूंखे इहो बर्दाश्त न आहे त माण्हू जानवरनि सां ज़ालिम हुजनि, बेरहम हुजनि। बी काइंड टू हर, हुन सां महिरबान रहो, या नाइस टू, गुड टू, अहिड़े हिसाब सां। वी यूज़ टू इन टेलिंग द टाइम, वक़्तु ॿुधाइण जे लाइ बि असां टू इस्तेमालु कंदा आहियूं। हर ट्रेन अराइव्स एट 4:45, हुन जी रेल ट्रेन ईंदी आहे 4:45 ताईं। इट्स 10 to 6, 6 में 10 मिंट आहिनि। आई वुड बेटर लीव नाउ आर आई विल लेट, असांखे बहितर आहे त असां हाणे वञूं, ॿी सूरत में असांखे देरि थी वेंदी। इट इज़ टू इज़ यूज़ड विद अ जिरेंड, जिरेंड जो मतिलबु आहे इस्म मसदर या इस्म हालिया सां बि इस्तेमालु थींदो आहे, जेको इंग फॉर्म हूंदो आहे वर्ब जो। एन इंग फॉर्म ऑफ अ वर्ब दैट मेक्स अ नाउन वर्क्स एज अ नाउन, हिकु फेल जी अहिड़ी सूरत जेकी नाउन जी जेको कमु करे थी। आई एम लुकिंग फॉरवर्ड टू मीटिंग सम ऑफ माई स्टूडेंट्स, मां पंहिंजे कुझु शागिर्दनि सां मिलण जो चाह रखां थो। दिस कमिटमेंट, हिज कमिटमेंट टू टीचिंग स्टूडेंट्स इज़ अमेजिंग, हिन जो शागिर्दनि खे सेखारण जो जेको इरादो आहे उहो तमामु बहितरु आहे, हैरत अंगेज़ आहे। हिते टू टीचिंग, टू मीटिंग, जिरेंड नाउन्स आहिनि जेके वर्ब आहिनि, जेके नाउन जे हिसाब सां कमु कनि था। उन खां अलावा टू इज़ आल्सो यूज़ड एज ए इन्फिनेटिव फॉर्म ऑफ वर्ब, यानी फेल जो जेको मसदर जी सूरत इस्तेमालु थींदी आहे, जंहिंमें असां सिंधी णूण जो आवाज़ जिते हूंदो आहे हुन जे ट्रांसलेशन जे हिसाब सां टू प्ले यानी खेॾणु, टू गो वञणु, टू सिंग ॻाइणु, टू कम, टू गो अचणु वञण जे हिसाब सां इस्तेमालु कंदा आहियूं। उन खां अलावा कुझु अहिड़ा बि एक्सप्रेशन्स हूंदा आहिनि, जीअं मिसाल असां चऊं वन टू गो, त इन जो मतिलबु आहे त हिकु अञा हलणो आहे। जीअं कुझु क्रिकेट मैचिस में अनाउंसमेंट हुन जी कंपेयरिंग हूंदी आहे, त जेकॾहिं आख़िरी बाल हूंदो आहे त उहो
चवंदा आहिनि वन टू गो, उन जो मतिलबु आहे हिकु बॉल हलणो आहे, यार टू गो, यानी कि 2 बॉल अञा बाक़ी आहिनि, उहे 2 बॉल अञा इन ओवर जा हलणा आहिनि. Many words are followed by to as a fixed preposition. to सां काफ़ी लातादाद अहिड़ा वर्ड्स आहिनि, अहिड़ा वर्ब्स आहिनि, एडजेक्टिव्स आहिनि जेके फॉलोड कंदा आहिनि. जीअं ख़ासि तौर ते कुझु अहम आहिनि, कुझु मुख़्तसिर बयानु कयूं था. लिसन टू, अक्सर करे लिसन सां टू ई थींदो आहे. लिसन टू, अकॉर्डिंग टू, स्पीक टू, रिफर टू, बिलोंग टू, रिप्लाई टू, एड टू, ऑब्जेक्ट टू, कंपेयर टू, apologize to, lead to, agree to, explain to, admit to वग़ैरह इस्तेमालु थींदा आहिनि. मीनिंग जे हिसाब सां फिक्स्ड हूंदा आहिनि, उहे उन्हनि वर्ड्स सां इस्तेमालु कया वञनि था. उमेद त तव्हांखे हीअ नंढड़ी कोशिशि ज़रूरु पसंदि ईंदी ऐं तव्हांखे फ़ाइदेमंद साबित थींदी. तव्हांजे कंहिं बि टेस्ट जे लाइ, ख़ासि तौर ते जेकी IBA या NTS वग़ैरह जी जेकी टेस्ट इंग्लिश सेक्शन में हूंदी आहे, उन में जेके प्रीपोजिशन जा अहम सुवाल अचनि था 5 खां 7, उन्हनि में तव्हांखे ज़रूरु हेल्प मिलंदी. असांजा काफ़ी ॿिया बि वीडियाज़ अहिड़े क़िस्म जा आहिनि जेके तव्हांखे हेल्प ॾींदा. इंशाअल्लाह नेक्स्ट टाइम अञा वधीक इन क़िस्म जा वीडिया तव्हांखे ॾिसण जे लाइ सब्सक्राइब कंदा, त जीअं तव्हांखे असांजा वीडियाज़ जेके नेक्स्ट हुजनि उहे तव्हां वटि पहुचंदा. इंशाअल्लाह लाइक कंदा, शेयर कंदा. थैंक यू वेरी मच.